पैसा कमाना सिर्फ, साढ़े मिट्टी गुड्डियै पैसा कमाना साढ़े ते फ्ही चली जाना। ते साढ़े नौजवान कुत्थै जाङन? अगर कम्म साढ़े इलाके च ऐ ते साढ़े नौजवानें गी कम्म की निं देआ दे हैन, रोजगार? साढ़े पढ़ी लिखियै नौजवान जेह्ड़े, ओह् इन्नी बदहाली चा गुजरा दे, ओह्दा बयान निं कीता जाई सकदा ऐ। लेबर भी बाहर से ला रहे हैं, मुलाजिम भी बाहर से ला रहे हैं, इनको जहर दे रहे हैं थोड़ा थोड़ा जो आया। ये खड़े हैं नौजवान, पढ़े लिखे नौजवान हैं, हैं? आपने सारे लोगों को बाहर से लगा के यहाँ लगाना है। क्या करेंगे ये नौजवान, पढ़ा लिखा नौजवान क्या करेगा, मुझे बताइए। हमारी मिट्टी से आप लोग पैसा कमाते हो और हमारे लोगों को कोई जो है वो इस तरीके से आप ट्रीट कर रहे हो कि यहाँ किसी को कर रहे हैं रोजाना की बैठने की इजाज़त नहीं है या आने की वो नहीं है, कोई ज्यूरिडिक्शन है कि हाँ जी, आप यहाँ नहीं आ सकते, ऐसा किसी के साथ कोई बात नहीं होता। ऐसा किसी के साथ कभी कोई व्यवहार नहीं हुआ। हाँ, नहीं, इनको काम, इनको भी चाहिए ना। ये बेचारे, ये यहाँ रहते हैं जो लोग, उनको ही काम नहीं है। और आप मुझे बताइए, जस्टिफाइड है? राजस्थान से आपने बंदों को यहाँ लाया, ला के लेबर भी बाहर से ला रहे हैं, मुलाजिम भी बाहर से ला रहे हैं आप। कोई हरियाणा से आ रहा है, कोई यूपी से है, कोई बिहार से है। अब उधमपुर के लोग कहाँ जाएंगे, मुझे बताइए ना। इनको भी रोटी खानी है ना। आप तो अरबों रुपया इकट्ठा करके ले जाएंगे यहाँ से, अरे साहब, अरबों लेकिन यहाँ अब इनकी बेचारे का तो दाल रोटी का सिलसिला है, वो तो चलना चाहिए। आपको बड़ी बारी कहा, यहाँ कहते हैं ये बैठते नहीं हैं, ये खुद ही नहीं बैठते हैं। एक दो बार पहले भी हम आए, आपसे कहा भी था कि नहीं, करिए। आपसे मेरी एक बार मुलाकात हुई थी। हाँ, कुछ लोगों को जॉब देने चाहिए, कुछ अकोमोडेट किया हो तो लोग भी। क्वालिटी है, उसको उखाड़ के, उसको खोद के पैसे कमा रहे हैं ये, और हमें खाने के लिए दो वक्त की रोटी नसीब नहीं हो रही है। पढ़े हुए लड़के हैं, एमए पढ़े हैं, बीटेक हैं, एमटेक हैं इसमें। सर, ये इतना इतने इतनी पढ़ाई करने के बाद भी वो कहते हैं हमें कहीं काम दे दीजिए, कहीं काम हो जाए ताकि उनका भी दाल रोटी। रोजगार दो। रोजगार दो, रोजगार दो। उधमपुर के युवाओं को रोजगार दो। रोजगार दो, रोजगार दो। उधमपुर के युवाओं को काम दो। काम दो, काम दो। यूपी बिहार वालों की गुंडागर्दी नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। यूपी बिहार वालों की गुंडागर्दी नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। उधमपुर के युवाओं को काम दो। काम दो, काम दो। उधमपुर के युवाओं को काम दो। काम दो, काम दो। एह् अपने कन्नै गै लेआंदियां सारा किश। मुलाजम बी बाह्र दे, कम्म करने आह्ले बी, ठेकेदार बी बाह्र दे, जि'नेंगी सबलेट करना ओह् बी बाह्र दे, और कम्म करने आह्ले लेबर बी बाह्र दे। पैसा कमाना सिर्फ, साढ़े मिट्टी गुड्डियै पैसा कमाना साढ़े ते फ्ही चली जाना। ते साढ़े नौजवान कुत्थै जाङन? अगर कम्म साढ़े इलाके च ऐ ते साढ़े नौजवानें गी कम्म की निं देआ दे हैन, रोजगार? साढ़े पढ़ी लिखियै नौजवान जेह्ड़े, ओह् इन्नी बदहाली चा गुजरा दे, ओह्दा बयान निं कीता जाई सकदा ऐ। एह् लोक अरबां रपेऽ इत्थुआं कमांदे और मुलाजम बी बाह्र दे। जद कम्म उधमपुर च करा दे ते उधमपुर दे लोकें गी बी मौका देओ, ओह् बी कुतै मुलाजमत हासल करी सकन। सरकारी नौकरियां ते बंद गै करी ओड़ी दियां भलेआं सरकार ने, लेकिन प्राइवेट कंपनियां बी I ऐ, अगर अपने गै लोकें गी बाह्रा लेआङन, अगर ठीक ऐ, तो राजस्थान दा ऐ, बिहार दा ऐ, यूपी दा ऐ, तुसें कम्म लेदा इत्थै, लेकिन कम से कम प्राथमिकता लोकल लोकें गी मिलनी चाहिदी ऐ। थुआढ़ियां कंपनियां बड्डियां बड्डियां पूरे हिंदुस्तान च चला दियां, अरबां रपेऽ दे थुआढ़े कारोबार। तुसें बिहारिये गी लाना ते उत्थै गै लाओ, बिहार च लाओ। गुजराती आह्ने दे तुसें ते गुजरातियें गी गुजरात च लाओ, यूपी दे उत्थै यूपी च लाओ। इत्थै जिसलै तुस औंदे ओ ते लोकल लोकें गी रोजगार मिलना चाहिदा, क्योंकि इस बेल्लै पढ़ी लिखियै नौजवान इन्ना मायूस होई चुके दा ऐ कि रोजगार दे बिना ओह्दी जेह्ड़ी हालत होए करदी ऐ, ओह्दे उप्पर कोई बी तवज्जो देने गी त्यार निं ऐ, ना सरकार देआ दी ते ना एह् लोक न जेह्ड़े इत्थै कमाई करने आए दे न। इस्सै करियै अज्ज असें इत्थै इक प्रदर्शन बी कीता ऐ और इक मुलाकात बी कीती ऐ कि साढ़े लोकें कन्नै बी इंसाफ होना चाहिदा। और अगर तुस कम्म करा दे ओ, इ'नें लोकें दा बी हक्क बनदा कि इं'दा बी कोई रोजी रोटी दा साधन जेह्ड़ा ऐ, ओह् इ'नेंगी बी मुहैया कीता जा। लेकिन जवाबदेह ते बनाना असें। उधमपुरा तुस जे ऐ कि बोरियां भरियै नोटें दियां लेई जागे बाह्रले स्टेटें च ही, इक ते तुस पैसा लेआ दे इत्थुआं बाह्रै गी, साढ़ी इकानमी गी लास होआ दा, दूआ साढ़े नौजवान जेह्ड़ा ऐ, ओह् इ'यां बेचारा हसरत आह्ली नजरें नै दिक्खा दा कि कोई एड्डा प्रोजेक्ट अगर औंदा ऐ तां असेंगी बी कोई फायदा होग, लेकिन ओह्दा फायदा नौजवानें गी मिला दा गै निं ऐ। नौजवानें गी सरकारें बी रक्खा छड़ा वोट आस्तै इस्तेमाल करना। ते प्राइवेट कंपनियां बी जेह्ड़ियां न, ओह् बी एह् सोचदियां न कि इ'नें साढ़ा केह् करी लैना। ते ऐसी गल्ल निं ऐ, इस गलतफैह्मी च कोई निं र'वै।